खुदा हर कंहिं जी ॿुधंदो आहे मगर थोरी देरि लॻंदी आहे। खुदा हर कंहिं जी ॿुधंदो आहे मगर ऐं पोइ असांजा ठठ असां हिते औलाद जे लाइ आया आहियूं। उन्हीअ जो खून करणु सवाबु आहे। हाणे इहो सवाबु असीं ज़रूरु खटंदासीं। कंहिंखे माउ जी हंज ख़ाली कराइणी आहे, कंहिंखे बच्चा यतीम कराइणा आहिनि। त पोइ अॼु तुंहिंजी इज़त जो तमाशो दुनिया ॾिसंदी। तुंहिंजी मंज़िल हाणे ही आहे जवान, छो त अॻिते तूं तकलीफ़ में अची वेंदे। कमीना खबर हुजे त पोइ बि मां तव्हांखे कॾहिं न ॿुधायां। देसी दाणे अली गुल न वणंदो, देसी दाणे खाइण के हराम आहे। हिते पंहिंजे कटमन जो रोके सघंदी कान। मां चवां थो पहिरियां सुल्तान वारनि मां उन टाइम पंहिंजे भाॼ को न जोड़े छॾिया आहीं न बाबा न। बाप पंहिंजे चाचे जे खून जो पलाद कंदुसि। अरे तुझी यहाँ जुदत जो तू सुल्तान जे भाषा तो ॻाल्हाई। ॾिसूं था केर जिए तो केर मरे तो। रोशन मुल्क माण्हू आहे इरादो। हाणे सॼे दर खे ॿुधाइणो आहे त घोड़े कन बराबरि आहिनि। बाबा हाणे छा थींदो? अली गुल त हाणे धाड़ेल थी वियो आहे। असां सभु इन्हनि ज़ालिमनि जे ज़ुल्म जो शिकार आहियूं। तव्हांजी गुल खे हर हाल में मारणो आहे। हो त वरियाम जो वेर ॼण कारीअ ते पेर। पहुचे जिस्म में तुझी जगह ते तेज़ाब भरियल थी। तेज़ाब